अच्छा भाई एगो बात बताओ लो, खेसारी लाल यादव के फिर से इतना खराब दिन आ गई कि गाना चोरी करे गावे लगला। ऐसा नहीं हो सकता, कह दो कि ये झूठ है। गली गली चोर है, गली गली चोर है। लेकिन एगो बात बताई, खेसारी भैया के एकदम ताजा ताजी एकदम अबे तेल में से छान के एकदम मस्त फ्राई करके अबे निकालल गईल ह एगो नया गाना, सुन लो। अरे पता बा ई गानवा के लिखले बा? अरे अखिलेश कश्यप। तुमसे ना हो पाएगा। अब चप्पल गीला करके अखिलेश कश्यप के गाल पर ले जाके मारी, कौन और चप्पल मारल जाओ? चला इनको गाल पर फिर से 7 नंबर चप्पल। शाबाश बेटा। सर गाना 5 साल पहले सोना सिंह के माध्यम से गावल बा, उ गाना के कॉपी करके खेसारी लाल यादव से गवा देला। देखो लो 5 साल पहले सोना सिंह ये गाना गईले बाड़ी। मतलब इस सार आज ले एगो गाना अपना से खुद से अपना दम पर ना लिखले हुई सर, हर गाना के चोरी करके, कबो ये गाना के चोरी करके तो कबो वो गाना के चोरी करके आ खेसारी लाल यादव से गवावेला। आ गानवा एक आवे वाला रहलन त लाइव आवेला, चाहे केहू के इंटरव्यू देला त कहेला कि बहुत गाना भौकाल गाना आवे वाला बा, तो होई गाना आवे वाला बा, तो हो गाना आवे वाला बा, एकर गान मारा आवे वाला बा सर के। मतलब हर गाना सर चोरी करके लिखेला आ कहेला कि नया गाना आवे वाला बा, एकदम भौकाल मचा दी तो हई हो जाई। अजी लंड मेरा। आ देखो लोग, कुछ लोग कहता खेसारी लाल यादव जानबूझ के गाना गईले बाड़न, तो कुछ लोग कहता कि खेसारी लाल यादव के पता ना होई, ई सर राइटरवा जो चीज लिख के देले बा, हो सकेला खेसारी भाई सही गा देले खस। लेकिन एक बात बताई, देखो कहीं ना कहीं खेसारी भैया के भी पता चल गई हुई, आ चाहे पता भी हुई कि गाना कॉपी बा, लेकिन खेसारी भैया काहे खातिर जाना जाला? अबे मुझे क्या पता। अरे खेसारी भैया आंजू पांजू आदमी थोड़ी हमन, विवादित बादशाह हमन भाई। बड़ा हरामी हो बेटा। मतलब हम पूछे तनी के खेसारी भैया के इतना खराब दिन आ गइल बा। मतलब पवन सिंह एक्टिव होके का 1 महीना में 10 गो गाना 12 गो लिया देता रहन, एकरा चलते खेसारी लाल यादव के इतना खराब दिन आ गइल। मतलब पहले खेसारी भैया के हर गाने में ट्रेंडिंग में जात रहल, एकदम भौकाल बना के रखले रहन। आ मतलब पवन सिंह के, लेकिन एगो जंगल में 2 गो शेर ना रह सकेला सना। चलो खेसारी भैया कोनो बात ना, टेंशन लेना कोनो बात नहीं के। पवन भैया जब राजनीतिक में घुसी हनु, जब विधायक बन जहन, इनका पास बहुत काम हुई, आ काम हुई तो गानवा ना गई हन, आ गानवा जब ना गई हन तो तू गानवा गईबो तो तहार गानवा ज्यादा चली, ठीक बा? गजब बेइज्जती है। देखो लो, हमरा लागता कि खेसारी भैया डिस्प्रेशन में चल गइल बा। डिस्प्रेशन में अभी है। देखो लो, अखिलेश कश्यप सारा हर गाना चोरी करके लिखेला भाई। मतलब तारा लोग के पता ही होई। अब पता बा एगो फिलहाल के कर इंटरव्यू हम देखू 10 सेकंड के क्लिप एगो के शेयर कर रहे हमरा लगे, तो ई पर कहूए लोग वीडियो बनावे के, तो हो सकेला कोई पर वीडियो सोचू का बनाई एकरा पर, मतलब बनावे के ना चाहे नहीं। तो वो इंटरव्यूआ में एकरा से पूछल गए कि शेर जग गया है, तो ये मतलब कुछ पवन सिंह के बारे में शेर कहल गए, तो कहता कि अब बताई भोजपुरी के कितना खराब दिन आ गइल बा कि लोग जानवर से तुलना करता। अबे बकचोद आदमी, मतलब शेर एक दबदबा एगो कर के भौकाल छोड़े, एकरा का समझाई? गधा आदमी के शेर के बारे में बताए तो थोड़ी ना समझ में आई। अच्छा बात नहीं है। खैर छोड़ो लो, खेसारी भैया अगर ये गाना गा दिले बाड़न चोरी से, अगर इनका ना पता हो सकेला, तो खेसारी भैया के तो अब पता चल गई होखी। तो खेसारी भैया राइटर के नाम मेंशन कर दो, सिंगर के नाम मेंशन कर दो, मतलब क्रेडिट दे दो कर। बाकी भाई लोग, तू लोग एक बारे में क्या सोचता रहो कमेंट करके जरूर बताइए लो। आ चैनल पर नया बढ़ लो तो चैनल को सब्सक्राइब कर दो, वीडियो को लाइक कर दो, फेसबुक पेज पर देखता लो तो पेज के फॉलो कर लो। तो चलो लो, मिलल जी अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय।